इनसे भी मैं राय लेना चाह रहा हूँ, हमारे चितरंजन उराँव दादा से। चितरंजन दादा, नीन तेंगके ई शाखा जे अक्कुन सरना एड़पा शाखा जे खुलरा लगी, या इन्ना पहला जे शाखा खुलरकी रई, या हापामुनी नू वर्षगांठ, इन्ना पहला वर्षगांठ मना लगी। एन्ने हर शाखा नू वर्षगांठ मनो कि एकाने मा मनो, और ई शाखा खुलरका ती नमायन एन्देर फायदा रई, अबड़ा गुट्ठिन थोड़ा सा एंग्है संदेश करू, नीन अपन संदेश करू तेंगके इन्ना ता शाखा नंबर 1 जे वर्षगांठ के रूप नू इय्या ती संदेश चिके। जय धर्मे। और बहुत ही दव ले कि इन्ना सचमुच नम्है आलारिन, नम्है समाज, नम्है ख़ोंड़हा जो बेतरतीब मंजकी केरकी रहचा, आ बेतरतीब मंजका चीजनुम इन्ना समटा गे, ख़ोंड़आ गे, नम्है धर्म बछरआ गे, रक्षा और सुरक्षा नना गे इन्ना धर्मेस की पेसका, चाला आयो की तिंका और नम्है पुरखर की पेसका और तिंका डहरे दिम इन्ना एरतरा लगी रई। नम्है जो चाला टोंका हिको, आ चाला टोंका नम्है बहुत कोहा अहमियत चीज हिको। आ चीज नुम इन्ना तेंगा गे ई लगातार प्रचार मना लगी, प्रसार मना लगी कि नम्है स्वयं की धर्म सरना हिको, नाम स्वयं आदिवासी आलत, नाम प्राकृतिक ही पुजारी हिकदत, तो नाम एकासे इन्ना गड़बड़रकत केरकत। इन्ना नम्है हुरमी अड्डा नू, हुरमी बेड़ा और हुरमी समय एरोय, तो नम्है आलत धर्म ती बिल्कुल ही विचलित मंजर केरर और होरमर तितिर बितिर मर का अतरा इतरा मंजर केरर। इसे ले एम इन्ना सचमुच एंगा गे एन बआ चाहोन कि एन जब फौज नू रहचकन 24 साल, सेना नू सर्विस ननर की जब एन 1 मई 2018 नू जब एन पेंशन बरचकन, पेंशन बरचका के बाद नू जो 22 जून 2018 नू जो एंग्है धर्म की नलख नन्ना शुरू मंजा केरा, पद्दा पद्दा कालर की, चाला चाला कालर की लगातार प्रचार प्रसार नना हेलरकन। और कोरोना काल की टाइम नू भी एन उन्दुल हूँ एड़पा नू मा रहचकन, लगातार प्रचार नंजकन और प्रचार नन्ते नन्ते एन इन्ना बहुत खुशी महसूस नना लगदन। लेकिन जब प्रचार मनालिया आ बारी कुछ कुछ आलोचना, निंदा, शिकायत इसलिए मनालिया कि कभी भी नम्है धर्म की प्रति इदिन मान एदचका रहचर। और जब एन एदना गे नलख नना हेलरकन तो बहुत सारे आलर गे दुख लग्गालिया, परेशानी मनालिया, एन्देर लग्गालिया कि केना विभिन्न धर्म नू खटरका रअदत। तो अदिनुम ठीक नना गे इन्ना एन सबसे पहले राँची धुरवा थेथा टोली पद्दा की धरती नू 25 जून 2018 नू आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की शुरुआत ओरे नन्तारा आद भी पाँच ठो फौजी भैर की संगे संगे। अइय्या फौजी भैर नू एन रहचकन, नगड़न ता धरम बाबा बिगल उराँव, सुसन ता बिरसा उराँव और बसकिन ता मंगू उराँव और नगड़न ता बिगल उराँव और सुसन ता फिर ओन्टा पुनई उराँव। एन्ने लेखा एम शुरुआत नंजकाचकम और शुरुआत नन्ते नन्ते इन्ना ई छड़सिया। अदि के बाद नू पिछले साल 5/11/2023 नू धर्मेसिन अरा चाला आयोन सारना एड़पा गही उद्घाटन हापामुनी पद्दा गही धरती नू पिंकी धरम आयो गही एड़पा नू मंजा। और इदी के बारे नेका हूँ पता मा रहचा कि धर्मेसिन सारना एड़पा एन्दरा हिको, एन्देर की पुना, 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 एकदम ही पुना, पुना चीज आलर गे महसूस लग्गालिया। और अक्कुन भी बहुत इदी के बारे नू बलनर, लेकिन बरना उल्ला एथरो कि सचमुच धर्मेसिन अरा चाला आयो गही जो इन्ना अगुवाई मना लगी रई, आ अगुवाई ती नम्है आलर 5 साल से 10 साल, 7 साल काते काते इदी गे एथरो कि नम्है आलर एकासे अतरा अतरा भटकरका रअनर, अतरा अतरा विचलित मंजका रअनर, और होरमर अपना स्वयं के धर्म नू आस्था ख़क्खरो, विश्वास ख़क्खरो और शांति ख़क्खरो, सुख शांति ख़क्खरो और आपस नू जो प्रेम, आद प्रेम ख़क्खरो। एन्देर की प्राकृतिक स्वभाव के अनुसार एम जितना भी नलख नलखदम, नेखा निंदा मला, नेखा संगठन की निंदा मला, नेखा समाज की निंदा मला, ओन्ना मोख़ना, रहन सहन, एन्दरा हूँ निंदा शिकायत मा नन्ते हुए, एकासे प्राकृतिक स्वभाव रई, नेकन हूँ भेदभाव मा नने, अन्नेम स्वभाव लेके एम होरमम नलख नलख रअदम, और एम्है प्रति आलोचना नन्नर, एम्है प्रति निंदा नन्नर, आर गे हूँ एम धर्मेस तरती अर्जी नन्दम। बअदम, हे धर्मेस, एमा गे सहनशील चिके, एम्है तरती सिर्फ और सिर्फ प्रेम काना चाहिए, एम्है जिया नू और काया नू प्रेम निंदका चलाना चाहिए, लेकिन कटु शब्द, कड़वा शब्द या आलोचना, निंदा, चाहे जितना भी कोहा से कोहा दुख चिआ बेद्दोर, अन्नु हूँ प्रेम ही एम्है तरती काना चाहिए, अन्ने एमा गे शक्तिशाली कमके। एहे सोच विचार लेके इन्ना एम धर्मेसिन सारना एड़पा जो शाखा नंबर 1 अदिगही इन्ना वर्षगांठ मनाबआ लगदम और बहुत ही भव्य तरीका से मना लगी। और ई भव्य तरीकन एदना गही सुखराम उराँव, सुखराम भगत यूट्यूब चैनलन बहुत बहुत धन्यवाद बअदन। सचमुच ई चैनल के माध्यम से बहुत ही दव ले और पूरा दुनिया नू धर्म की संदेश काला लगी रई। पूरा दुनिया नू अख़आ लगनर कि सरना धर्म क्या है। जब एन शुरुआत नंजका रहचकन चैनल कुल्लका रहचकन चितरंजन उराँव यूट्यूब की चैनल नू, आ बारी बहुत सारे निंदा शिकायत मना लिया, लेकिन एन आ बारी निर्णय चिचकन, एक चितरंजन नहीं, आने वाले दिन में 1000 चितरंजन होगा। और इन्ना हजारों हजार आलर प्रेरित मनर की यूट्यूब चैनल खोलर की एदआ लगनर, बहुत खुश लगी। अमदा यूट्यूब में से ही सबसे टॉप और सबसे ग्रेट और सबसे महान काम नना गे इन्ना एंग्है एक्स सर्विसमैन फौज नू रहर की बरअर की इन्ना होरमारिन एदआ लगदस, समझआ लगदस, दव दव कत्थन बीजा लगदस, कोहा छोटे होरमारिन, होरमी अड्डन एदआ लगदस, ईद छोटा नलख मल्ला। दागे होरमत बरा और अपना अपना जो क्षमता रई, अपने जो योग्यता रई, अपने जो तरीका रई, होरमत मेल प्रेम ननर की इन्ने नाम फौजी मनो, नेता मनो, विधायक मनो, चाहे जितना भी धर्म आयो बाबा होरमारिन एन बाचोन कि सचमुच अपना समाज की धर्म रक्षा नना गे, सुरक्षा नना गे नीकिम बहरिन ता मल बरओर, नीकिम गेच्छन ता मल बरओर, नमा गेम अपना धर्मन बचबअना रई, नम्है ख़ोंड़हान बचबअना रई, नम्है संस्कृतिन बचबअना रई, नम्है पड़हा व्यवस्थान बचबअना रई। और ई दव बेड़ा नू ओन्टा और संदेश चिआ बेद्दन कि सचमुच ये जो आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा, इदी की नामे धर्मेस या चाला आयो गही तरतेम ख़क्खरका है को, से ले या इदिन टीका टिप्पणी या ये जादे सोच विचार नन्ना की जरूरत मल्ला। बरा नाम एकअम भी संगठन से रअदत, होरमा आलर दव ले से नम्है आलर तरा भटकाउन रअनर, आरिन खोजोत, समझोत, बुझबोत और अपना समाज गही धर्म नू स्थित ननोत। और संगे संगे एन इन्ना एंगा संगे पड़हा सरकार जागरी उराँवस आस पूर्ण रूप से एंगा गे संगे चिआलदस, साथ चिआलदस और एंगा शाखा नंबर 1 से 17 इन्ना बंचकी केरकी रई और 17 बंचका के बाद नू अक्कुन जस्ट 21 ठो धर्मेसिन सारना एड़पा एकासे बनो, अइसने में एन बहरी राजी तरा हूँ एंग्है बोलावट मना लगी रई, आ बोलावट नू धर्मेसिन सारना एड़पा इजता, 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 इजता पूरा दुनियन, पूरा विश्व नू एदना गे नलख नलख की सचमुच अपना समाज का धर्म, प्राकृतिक धर्म, महान धर्म है। इसीलिए हम सभी लोगों को सहज भाव से रहते हुए अपना समाज का धर्म में स्थित होके सभी को पढ़ाई लिखाई करते हुए अपना धर्म में स्थित रह के कोई विचलित ना हो, भटके ना। इन्ना ना पढ़ाई, पढ़ाई की बात बअदत, लेकिन पढ़ा लिखा रअनर, लिखा लिखा रअनर, लेकिन कोहा का अफसर बनर की नेता बनर, लेकिन अपना धर्म की बहुत ही कम सोच रई। बहरी के झंडा देखावा गे मनी, लेकिन भितरे नन्ना नन्ना धर्म गही आस्था कोरचकी रई और नन्ना नन्ना धर्म गही जो पुजारी रअनर आर ने पूजा पाठ ननर। तो इदिन ठीक नना गे इन्ना धर्मेसिन सारना एड़पा अड्डा अड्डा कोड़रा लगी रई, 17 ठो सारना एड़पा केरा केरा और अइय्यन तेन महसूस नन्ता लगदन कि सचमुच समाज का धर्म एकासे रई, चाला आयो एकासे रई, धर्मेस एकासे रअस, अदिन अख़आ गे। दगे अक्कुन बढ़िया से होरमम इस्ते के लिए परिक्रमा भजन नन्ते हुए कालदम और एंगहन सुखराम और भगत यूट्यूब चैनल बहुत बहुत धन्यवाद चिअदन। तक पत्तर के और इदिन लाइक ननके, शेयर ननके और जितना भी कोशिश ननके, एदो समटोर कोड़र इय्यन ती पुन्न मनो, इय्यन ती हूँ निंगा ढेर सारा आशीर्वाद ख़क्खरो। जय चाला। जय चाला।